सुरेंद्र फोन करें हाँ सुरेंद्र तो वर्षा है जा भिजे दे जा ओके ओके डन डन ओके तुम विजय कहल मत सोहन भाई कल कले ठीक सोहन भाई जुआर मेघक कहिछि बरसिब काली आज्ञा हाँ हाँ ठीक अच्छे हाँ हाँ ये भी कौन विजय कहले मत भी कला सुनी हेलो श्रावण रे श्रावण मेघ आनिबु से मेघ रे प्रिया भिजेई दबु अभी कौन सब विजय कहले हम भिजिबा अछि ना दे नादी पका झिम झिम पानी बरसुतिला रे